আমার বেটা না লাই খবর বা কাহ কইলে ভাই এইসব লইকা আমার না লাইক নি কল কইল কি এবো তো আপনে তারা সাহি কাম না করি আই হামরা কে কাম খতি ছোড় দাও সাহি হই কাই মাই আপনে তো গইলু এবো ছোড় কে গইলু হামরা কে বৈসা ধরে খাতি না যা দেখো এ বুড়াই গু মো হামরা সে কাম করাই কইসন কইলে বা ওই দেখো তো ওই দেখো কাহা ছিট কে যা না পড়ত না লিখত চৌথা মে চার বার মার যাদ রহলি চার বার মার যাদ রহ বতাব তো ই ঘর কে আটা গিলে নু করতা আর বুড়া বাবা হামরা কে পরেশান কইলে বা ই মানতে নেই কে ও কা কই যাও বীচ মে পে রাতা নি হম উঠ না রে রে উঠে কে নেই কে আরে কা মারে যা 10 দিন বজ গই যে বাজা বাজা না বাজা যা কদনে সুয়ারি সব সগর খেত খরি হান মে ঘুম লে লিস যা না যা উজাগতা জাগতা কা রে জাগা কে তো হার কইলু ইয়া তে হামরে কে মার কি গুণ হাম তুল দি তাই মা দি এ পাতা মা দি ইয়া তে জাগা তে দেখ যা দেখ গজব বাত নই আরে জৈসন বা পয়সন বেটা গজব নই আর বা কই আজ তো করে কে মরলে বাড়ো কো কই তনু করে কে ডাটে না বলে না এক লড়ি তো তো করে কে কপাল নো চড়াইব কপাল নো চড়াইব তার মুক্তি মুক্তি বাই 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 আমার বাবু তু কথা এলো ই বলল কবি বাত কা করি বল তুমি আর মারি খালি হমাই তো জানো তাই তুই ভাগ কই যাই কা তো লই কা রে বল তুমি না তো ঠিক না তবু আমি আর এক ফুল কো লং বানাবো ওকারকে কো লং বানাবো তো মানু রে না আমি রোশন করি তোমারই মরব না হাত কা বার বে চল সব লে লে ওকে কাটা লে তো লে ভাই মারতে ল ল কহি মরলে বড় তুমি হবো কহি মরলে বড় ল আজ মা বাবু এ বাবু বহেনাগিরি বাবু মত কর বাবু করব তো কষি চলবি বাবু এ তো বাল শুন বাবু তোরে খাতির হমার তাজি কে বলে বুধারি মে বাচ্চা হ তোরা কে হম বার বার জাগাবে আই বাবু খা লে উ খা লে মু ধো লে জো চল চল বাবু চল উঠ উঠ উঠে যা মু ধো না যা তা দেখিয়ে দুনা নি যা হ্যাঁ হ্যাঁ একদম সহি বাবুয়া সুনীল বাবু লইকা নি খয়াব জানল
तारा हम बार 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 तोहरे के समझावत रह तो बताओ लागू हम काम का करम तो का हम कर दें बताओ। अरे पुतू तो ये कर तारा कि दोसर लड़का नहीं खर्च कर इतना तो बदमाश भूल जाता हम तारा का कही घाई लगाता पता ना का घाई लगाता उंघाई लगा जो भी जानते बेटा जवान जवानी में उंघाई लगेला थोड़ा दिन खातिर लागू ओकरा बाद देख ऐसे करम अब तो ब्याह करे के बाद अब ब्याह करम तो बताओ कुछ सुतर हमें रात दिन तो तुम मेहनत तो रही बता पहले हमरा के काहे न कैसे रहे कैसे सुतर भे रात दिन तरह सुतर भे तो काम ना कर भे सेनूर मांगी रे टिकुली मांगी अनक मांगी कमाई मांगी कहाँ से देखे कमात नहीं खा तो मैं हमारा कमाई को तुराज कर बो तो तार लेकर ना ही हम तो लेकर होते तो हमारा कमाई को राज कर बात तू अच्छा ही घूमा कोई बकाली तो जब ले जिया तो तबे ना घूमा तनी मर जीवा तो घूम मैंने मनावा तो तू मर जा हाँ कहते मैंने मना मर जीवा तो हम कैसे रह न तो ऐसे ना होला बाबू ऐसे होबे ना करे कहियो कहाँ जाता माँ कहाँ जाता जा तनी हम भाई मान दे काम लागल बहाता ना लेबर बाड़ा सो कनी पैसा ना दे हम पैसा कनी को कोनी बाल बचावा आ तू बारे के बस धन बा लुटाबो बाबू के संपत्ति के तू बैठ हम जा तनी जैसे तब खा लियो लेकिन खा लियो हम मुंह हाथ धो के खा लियो बढ़िया से तू खाना खैला हां हम खा ले भाई नाश्ता उस्ता देलक हमरा के रमुआ कहां बा रमुआ अरे रमुआ को तारा से कोई को करे को कहनी ना तू सुना था वो तोरो से तो है बा चले जा तनी हम साग सब्जी कुछ ले आवे के मना ले प्रणाम करते हैं रुआ सबके हमनी के हम बाबूलाल पे दर्दी भाई हमार जय श्री यादव बढ़िया कलाकार गायकार आदमी योहन और हमारे साथ से सुनील जीवानी बहुत बढ़िया काम हमनी के रोज एगो रुआ सबके हमनी के एगो मूवी दिखाई भी जा थोड़ा देर के बाद अच्छा लगी आई हमनी के बीगो बजाज चैनल हमनी के ही छोड़ता नहीं जाए और हमनी खाती भैया रुआ सभे भगवान बानी रुआ सभे देवता बानी हमनी के जितना हमनी के रुआ सब्सक्राइब करो हमारा चैनल के उतने हमनी के आगे में हम दिखावे का मौका मिले रोज एगो दिखाए जाए हमनी के रुआ सभे कृपा रही हमनी के सब कुछ करो जाए दिखाई जरूर सब मनोरंजन खातिर और हमनी के ही बिगो बजाज चैनल पर लाइक करब सब्सक्राइब करब घंटी दबाव मत भूलब भैया प्रणाम।